राम राम भाई सारया नै। थमनै इंस्टाग्राम पर देख लिया होगा कि भाई मन्नै अर मेरी धन्नू नै होली सेलिब्रेट करी है और उसकी खातर जो मैं यंत्र लेकर आई थी स्पेशल, ताकि भाई वा बुरा ना मानै, क्योंकि आड़ै लोग आजकल बुरा मान जा, अर भाई बेरा ना पड़ता कदे वा भी बुरा मान जा। इस मारे मैं उसके खातर स्पेशल यंत्र लेकर आई थी और आज इसकी अनबॉक्सिंग करण लाग रही हूँ, थमनै भी दिखाऊंगी और थम नियर बाय में तै इसनै जाकर नै देख सको हो अर यो थारे काम के लायक है कि नहीं है। अर इसकी गेल्या ना थम साइकिल, साइकिल नहीं भाई, गाड़ी भी धो सको हो, भैंसां नै नुहा सको हो, फूलां में पाणी दे सको हो। सिर्फ खेत में पाणी कोन्या दे सकते थम। खेत में पाणी देण खातर तो थमनै फेर भी ट्यूबवेल की जरूरत पड़ेगी। इन टेप चौगरदे कै इतनी ठाडी मार राखी थी कि मेरे नाखून, नाखून के, मेरी कैंची जिसी जुबान भी नहीं खोल सकै थी उसनै। जब जिस टाइम पे सामान की जरूरत होया करै ना, वो उस टाइम पे कोन्या पाया करता। ज्यूकर हाल में मन्नै कैंची कोन्या पाई थी, तो मैं साग काटण वाले चक्कू गेल्या टेप काट दी थी। जस्ट देसी पीपल थिंग्स। इस बड्डे बॉक्स के भीतर में भाई और भतेरे छोटे छोटे डब्बे इन्नै बणा राखे थे, जो मन्नै बारी बारी तै खोले थे और उनके भीतर में न्यारे न्यारे सामान थे, जिनका मन्नै कती अता पता कुछ भी नहीं था। मेरै जो एक चीज समझ में आई थी, वा थी या नाली, या थी या दोनाली सी, फेर यो पाणी की जो स्प्रे मारण की चीज होया करै, वा नाली सी थी। इसके बारे में आपां विस्तार में बाद में बात करेंगे, पहले हम इसकी अनबॉक्सिंग की प्रक्रिया पूरी कर लेवें। जो सबतै मेन पार्ट था उस यंत्र का, वो था या गन। और इसके ना न्यारे न्यारे पुर्जां नै मैं जोड़ के देखण लाग रही थी, क्योंकि मैं हरकती हूँ, मैनुअल मेरे पे पढ़े नहीं जा रहे थे। फेर बारी आई थी इस बैटरी की, या जो कि मेरे धोरै डेड बैटरी आई थी, क्योंकि यो जो सौदा है ना, यो इलेक्ट्रिक आला है, इसमें बैटरी या घल्लै थी, जुणसी या दिखण थमनै लाग रही है, या चार्ज करनी थी पहले, और उसके बाद मैं इसनै इस्तेमाल कर सकूँ थी। तो मन्नै न्यू सोची, मैं इसनै पहले चार्जिंग पे लगा दूँ, बाकी की चीजां नै बाद में असेंबल करूँगी ना, इतने या टाइम पीरियड में चार्ज हो जावेगी। स्याणी हूँ न्यू होता मैं, कम ना लाइयो थम मन्नै। फेर बारी आती है इस फूकणी सी की, जो इसके आगे जोड़नी है, जिसके थ्रू पाणी बाहर आवेगा। याड़ै मेरा वो ही गाणा याद आ रहा था, छोरे ल्या दे नै पिस्तौल, फौजां बीच लड़ूंगी हो। थम अंदाजा लगा सको कि मैं कितनी ऊपरले मन तै दांत पाड़न लाग रही हूँ। जो इस यंत्र की गेल्या एक और छोटी सी नाली आई थी ना, वा थी जो स्प्रे बोतल होया करै, जिसमें केमिकल घाल के, शैम्पू वगैरह घाल के ना, और पहला जो स्प्रे करया करै ना, उसके खातर थी वा। और मैं मोटे दिमाग की इसनै जोड़न लाग रही एक दूसरे की गेल्या। पर खैर छोड़ो, कोई बात नहीं, मन्नै फेर मेरा अपना नान्हा दिमाग लगाया, थोड़ा बहुत इस्तेमाल करया, मैनुअल पढ़ के नै देख्या कि हाँ, या मैं गलत चीज़ जोड़न लाग रही हूँ। तो भाई, ये नाली नूली मन्नै फिट करी थी इसमें, ज्यूकर वा लीड नहीं उलझ जाया करती फोन की, उसनै सुलझाण में टाइम लाग जाया करता, या भी कती न्यू की न्यू मन्नै उसकी याद दिवा रही थी। आगे जाके ना मैं और फेर एक चीज़ के ऊपर जाके ना अटक गई थी, वा राम जाणै कुण सी थी, क्योंकि मेरै भी याद कोन्या, जिसके खातर मन्नै मैनुअल आला कायदा फेर ठाणा पड़ गया था। अर या वा पाइप है जिसके बारे में मैं ऑलरेडी एक्सप्लेन कर चुकी हूँ, जिसके बाबत मैं खामखा हांगा ला रही थी। इसके खातर जै थारे धोरै अगर स्प्रे बोतल वगैरह कुछ भी हो ना, तो उसके ऊपर थम इसनै सेट कर सको हो, और जो ऊपरला पार्ट होया करै, थम उसनै उस गन के ऊपर जोड़ सको हो, जिसके थ्रू थम जो डिटर्जेंट वगैरह वो स्प्रे कर सको अपनी गाड़ी के ऊपर, साइकिल के ऊपर, भैंस के ऊपर, डांगरां के ऊपर, किसे के ऊपर भी। और यो फिल्टर है जो इस पाइप के आगे लाग रहा ना, यो फिल्टर है, जिस तै न्यू कही थी इन्नै अक भाई यो थमनै हर एक बार साफ करणा होगा, अगर जब पाणी भूंडा भांडा हो ना, तो उस गन के थ्रू में का जो स्प्रे वाली पाइप में होकर ना जावेगा ना, तो भीतर वाले सिस्टम नै खराब कोन्या करेगा। मेरा याड़ै तै सब कुछ सेट हो गया था और मन्नै अपनी सारी पिस्तौल पैस्तौल सब कुछ सेट कर लिया था। फेर मन्नै सोची कि भाई मन्नै बाल्टी चाहिएगी, क्योंकि मैं बाहर गैराज में जाण तै पहले मैं इसनै याड़ै एक बार इसका ट्रायल लेणा चाहूँ थी। इस बीच में मेरी बैटरी भी चार्ज हो गई थी। फेर मन्नै सोची क्यों ना गैराज में जाकर नै पाणी पुणी की सुविधा जो है उसका इस्तेमाल करा जावै। फेर मैं गई उड़ै, क्योंकि मेरे बेसमेंट आळां नै न्यू कही थी, क्योंकि उन धोरै गाड़ी है, उन्नै न्यू कही थी अक बेसमेंट में ना पाणी का सिस्टम है, वैसे तो सारे में होया करै। मन्नै अपने गैराज का दरवाजा खोल्या, मन्नै आड़ै कोशिश करी अक भाई यो खुल जावै, क्योंकि मैं पहली बार इसनै देखण लाग रही थी। भाई, अपने गामां में इसी चीज़ है कोन्या, अगर जब थम भी होगे ना, थम भी इसी जगह पे आओगे, एक बार नै लेके नै थम भी न्यू कंफ्यूज हो जाओगे। मन्नै पूरे गैराज में देख्या भाई, मन्नै कितै और दूसरा ऑप्शन नहीं पाया। फेर मन्नै भाई अपने जो कासण धोण आला सिंक होया करै ना, उसमें कती कटोरा कटोरा या बाल्टी भर कर मैं लेकर आई थी। और जब याड़ै मैं चलाण लाग रही थी ना, मैं एक बार तो अपनी कोशिशां में नाकाम रही, क्योंकि मैं मैनुअल बिना पढ़े अगर इसनै चालू करूँ थी, इसके दो तीन पुर्जे जो थे ना, वे मिसिंग थे। दोबारा तै मैं पढ़ लिख के नै ये पुर्जे ठा के नै लाई, ये डब्बे के भीतर पड़े रह गए थे, जो मन्नै सही तरियां अनबॉक्सिंग कोन्या करी थी। कोन्या मेरे बस के कोन्या है कुछ भी काम करणा। फेर ऊपर तै भाई जो ये सारा सब कुछ सेट हो गया था, तो मन्नै इसकी अलग-अलग ढाल की स्पीड थी, स्प्रे था, सीधा मतलब प्रेशर जो था ना, वो सेट कर सको थे थम अलग-अलग स्पीड के हिसाब तै, या फिर थमनै किस लेवल पे क्लीनिंग करनी है, डीप क्लीनिंग करनी है, कितना प्रेशर चाहिए है, थम वो सब कुछ इसमें सेट कर सको, सारा सब कुछ इसमें दे रख्या है। एक बार नै लेकर ना बाळक रेत में खेलता होड़ इतना भूंडा हाल कोन्या करै, जितना मन्नै बेचारी का कर रख्या है। रोवै तो है या मेरे जीज वासे नै। मन्नै कदे अपने ऊपर इतना खर्चा कोन्या करया होगा अपनी साफ सफाई खातर, जितना मन्नै लाडो राणी के ऊपर कर रख्या है। इसके कर्म ठाडे हैं, सही बताऊं तै। शेरी मान नै सही ए कही थी, बड़ा बुलट प्यारा सी, अपना न्हांदे बुलट चमकांदे। तो भाई मेरी भी धन्नो बुलट तै कम कोन्या, मैं भी इसनै चमकाए जाऊँ हूँ। और या जो गन है, इसनै ऑपरेटिंग करण का तरीका देख लो। इसके बगल में तो एक बटन सा होया करे, फिर तमने जुकर पिस्तौल ने चलाया करे ना, न्यूए चलाणी पड़े इसके प्रेशर की गेल्या। मेरी आज पार बसा कोन्या रही थी ना, तो जुकर अपनी माँ अपने लोह के जूने गेल्या जाड्यां में रगड़ रगड़ के नुहाया करते ना, मैं ना कती लोह के जूने गेल्या रगड़न हो रही थी। मन्ने यो ताम झाम करते हाण सिर्फ एक चीज की दिक्कत आ रही थी, अक जो यो पाणी का लेवल था ना, जुकर जुकर नीचे जावा था ना, और जो पहलड़ा पॉइंट होया करे ना, जो डबो के नै राखणा होया करे, वो बार बार ऊपर आ जावा था, तो यो पाणी खत्म हो जावा था। जुकर इब देख ल्यो, इसमें का कती भी प्रेशर आ नहीं रहा, तो थोड़ी सी बाट देखणी पड़े थी हर बार भाई, क्योंकि मैं खुद एक्सपेरिमेंट करण लाग रही हूँ। मन्ने थम घणी वो मन्ने मानियो खा घणी चंट लुगाई है या ना, मैं एक चंट चुंट कोन्या हूँ, घणा मोटा दिमाग सै मेरा, सही बताऊँ तो। कई चीज़ां में तो मैं इसी चीज़ करती हूँ जो खुद मन्ने भी नहीं बेरा होता, बाद में तो मैं न्यू कह सोचे जाऊँ हूँ, अक के कती बेगन कर दिया। 10 सेकंड या चाली होगी अटका, फिर पाणी का वो समस्या हो गई थी भाई, वो पाणी का पॉइंट फिर ऊपर आ गया था। इबकी बार मैंने कुर्सी की टांग फंसा कर ना रोक दी, उसकी घीटी ही दाब दी थी। मैं कहा, "तू इबकी बार ऊपर नहीं आ जाएगा, मैं सवाल वाली मान लियो।" मैंने कहती, "तेरी जूती ही गांठ दूंगी मैं।" मेरी धन्नो की पूरी डेंटिंग पेंटिंग हो गई थी, सारे गाम ने खाचा मचा दिया था, बाहर गाल में कती पाणी खिंडा दिया था, कोई हमने कुछ कहणिया नहीं था। कती चौड़े में हम सारे काम करण लाग रहे थे, सारे काम खत्म करके ना सारा सामान समेट के जो उस बाल्टी में पाणी था ना, उस खंडा खंडू का ना, वो सारे सामान उसमें भर दिया था। और बाहर जो है टेबल मैंने काढ़ रखी थी, जिसके ऊपर फोन धर के ना मैं रिकॉर्डिंग करने लाग रही थी, या मैंने भीतर धरी। धन्नो की शक्ल देख लो तुम, नहाए पीछे कती सुकड़ी ही खड़ी है। एक आखिरी काम बच गया था, जो था इसमें तेल पाणी देण का काम। वो इसमें मैं दूंगी सूखे पाछे। जो उस बाल्टी में मैंने सारा सामान जचा रखा था ना, मैंने सोची ने भीतर ले जाके ना धर दूंगी। फिर मैं कहा, भीतर ले जाके ना तो मैं के करूंगी, इसने उल्टे गैराज में धरण खातर मैं चाल पड़ी, क्योंकि भीतर इसकी कोई समस्या थी ए कोन्या, अपना गैराज में धरी जाया करें सारी की सारी इसी चीज़। सिर्फ जो मेन चीज़ थी, वा पिस्तौल थी, वा उसकी बैटरी थी, क्योंकि भीतर वा चार्जिंग पे लगाणी थी। ये सारा सब कुछ धर के ना, म्हारी तो हैप्पी होली होली, थम अपनी हैप्पी होली ने देख लियो। राम राम।